जेकरा जेकरा लागत है कि पावर स्टार पवन सिंह जौन गाना आइल बा प्रखंड हो जिला बबुआन से हिला पवन सिंह चुरा के गइले बड़न, तो ओकरा खातिर भाई हम साफ बताओ तनी कि पवन सिंह ई गाना चुरा कर निगन गइले। जे ई ओरिजिनल गाना गइले बा पवन सिंह ओकरा से एक बार जरूर बात के बड़न, पूछले बड़न कि क्या मैं आपका गाना उठाकर गा सकता हूँ, और उस शख्स कह दिले बड़न कि हाँ भैया आप गाना गा सकते हैं। जो शख्स के नाम हटे धर्मवीर सिंह, और ई गाना में पवन सिंह अपन क्रेडिट भी दिले बड़न। ई गाना सुनले हो बबुआन जौन गाना बा पवन सिंह के, ये में साफ साफ देख के मिलता कि क्रेडिट दिहल बा उस शख्स धर्मवीर सिंह के कि पहले गाना टुनटुन यादव से भी पहले गाना गए बड़न धर्मवीर सिंह। और धर्मवीर सिंह से पावर स्टार पवन सिंह पूछे भी हैं कि क्या मैं आपका गाना उठाकर गा सकता हूँ। इन्होंने कहा है कि आप गा सकते हैं। पावर स्टार पवन सिंह गइलन गाना और मार्केट में तहलका के कतनो जतिवादी पे गाना गावता खुश हो जाता, लेकिन पवन सिंह गइलन कोनो भी कास्ट हो कोनो भी जात हो, लेकिन ई गाना पर रील बनावत तरन आ यूट्यूब पर तो भाई गर्दा मचा दिले पावर स्टार पवन सिंह का गाना। हईसन गाना हाथना ट्रेंड होई तो भाई अब पावर एक को कही पावर के दूसरे कहल जाई ना नु। पवन सिंह के फैन बाड़ तू एकदम सुनो एंजॉय करो, जातिवाद प्रतिवाद से मतलब मत रखो, एंजॉय करो। केहू भी गाना गाओ तो कोनो भी कलाकार एंजॉय करो, लेकिन पवन सिंह लेखा तो भैया केहू ना गाई। पवन सिंह के गाना में भाई रस बा, पूरा ई फिल्म के हिट करवा दिलस। यह गाना जो पवन सिंह की फिल्म आई सूर्यवंशम चचड़ाता हॉल में भाई एकदम कम भीड़ उमड़ता, जन सैलाब बरसता पावर स्टार पवन सिंह के फिल्म देखे खाती। फिल्म में गाना बा पांचों फिल्म पवन सिंह एकदम बम ब्लास्ट बा, पतरकी के मर लो अखिया में कौन जादू बा, सब तहलका मचा रहा। पावर स्टार पवन सिंह की आवाज़ में कोनो गाना हो और उ तहलका ना मचाओ तो भैया पावर स्टार पवन सिंह नाम के मोहताज हो जीवन। अब भोजपुरी इंडस्ट्री के तो शेर है पवन सिंह जी, कोई टक्कर लेगा। पवन सिंह जातिवादी गाना गइलन, केहू कहता है कि जातिवाद कर रहे हैं तो गाना चुरा के गाएं, कुछ फर्क पड़ने वाला नहीं है। करत रह जतना करे के बा। पावर स्टार पवन सिंह नाम हटे, अब जाग गए बड़ा पवन सिंह, अब रुकने का नाम नहीं लेंगे। इनका पवन सिंह बैक टू बैक लगातार खतरनाक खतरनाक फिल्म आई। साउथ लेवल के गुंडा बावन पवन सिंह फिल्म में वो तो और देखे में मजा आई। आई सूर्यवंशम फिल्म में भाई पार्ट 2 एकर जरूर आई, कैसे ललन सिंह के अभी मारे के बा पवन भैया मरिहन अगला पार्ट में देखिए लो। एकदम इंजॉय करे के बा, गाना के भी इंजॉय करो लो खूब। यूट्यूब पर एकदम तहलका मचावता, एकदम बुफर में हेडफोन में एकदम सुनो लोग बार बार गाना, एकदम बम ब्लास्ट करो लोग पावर स्टार पवन सिंह की गाना। ठीक बा।